मोर करा चार ठो वचन हवय, जेकर ऊपर मैं आपके ध्यान खींचे ल चाहत हौं, काबर कि आपके विचार घलोक आपके शब्द अउ आपके स्वभाव ला बनाथे। आपके विचार घलोक, इंसान जैसे विचार करथे, वैसने बनथे। मन म मानव जैसे सोचथे, वैसने घलोक ऊ होथे। जिहाँ पे मन जाथे, इंसान ओकर पाछू जाथे। उहाँ बाहिर कोनो हवय, जे मोला सुनथे? मैं कहिथौं, इफिसिया 4:22-24, ते पुराना मनुष्यत्व ला उतार डालव अउ असंस्कारित पुरान स्वस्थ ला निकाल डालव। अब ओकर कहना है कि आप नवा स्वभाव के हवा, फिर आप ला पुरान स्वभाव ला हटाना होही, जे आपके पुरान मनुष्यत्व ला दर्शाथे अउ भरमाए वाले अभिलाषा के अनुसार भ्रष्ट हो जाथे। झूठेपन के भ्रष्टता शैतान हमर भीतर डालथे कि हमन झूठेपन के खंडन करे बर सच के आग्रह ना करेन। अउ सदैव, हर झन ला कहे सदैव, अउ हाँ, सदैव अपन मन के आत्मिक स्वभाव म नवा बनत जाओ। सदैव अपन मन के आत्मिक स्वभाव म नवा बनत जाओ, अपन स्वभाव ला नवा बनाओ। मोला पता नहीं का कहूँ, अपन पड़ोसी डहार देखो, मुस्कुराओ अउ कहो, अपन स्वभाव ला नवा बनावव। मोला पता नहीं, बड़ मजाक जैसे है, फिर मैं गंभीर बने के कोशिश करथौं। अब आगू आयत देखथन, जे हमेशा मोला उत्साहित करथे। अउ नवा मनुष्यत्व ला पहिन लेवव। सुरता रखो, ओहा शुरुआत करिस, ई कहत हुए कि पुराना ला उतार डारव। अभी कहिथे, नवा मनुष्यत्व ला पहिर लेवव। एकर वास्तविक अर्थ हवय, अइसने व्यवहार बंद करव, जइसने कि आपके उद्धार नहीं होए है। मसीही जैसे बर्ताव करो। फिर वो पहुँचे बर कौन से पुलिया हवय? अपन मन के स्वभाव में नवा बनत जावव, अपन मन, आत्मा अउ मनोवृत्ति के द्वारा। तेकर सेती आपके जीवन नहीं बदल सकथे, आपके बर्ताव नहीं बदल सकथे, आपके सोच नहीं बदलही। तो मैं हा कहूँ कि सोच बदलो। अब हमन परमेश्वर के मदद के बिना कुछु नहीं कर सकथन। हमन ला मिले वाले हर सफलता के श्रेय परमेश्वर के होथे, ओकर बिना हमन कुछु नहीं कर सकथन। फिर परमेश्वर घलोक हमर बर कुछु घलोक नहीं कर सकथे, जब तक हमन ओकर से जुड़त नहीं, भरोसामंद कोशिश ले, पवित्र आत्मा ऊपर निर्भर रहि के, निश्चित तौर ऊपर पवित्र आत्मा ऊपर निर्भर होके, ई जानत होए कि अकेला हमन कुछु नहीं कर सकथन, पवित्र आत्मा संग काम करत होए परमेश्वर जैसे चाहथे हमन बन सकथन। तो हमन ला जे कुछ आप ला सीखना हवे, ओकर बर आप ला ओकर बारे में नहीं सोचना हवे, जे आपके दिमाग में आथे। जे आपके दिमाग में आथे, आप विचार ला चुन सकथव, आप ला एला गंभीरता ले करना है। काबर कि जैसे आप सोचहू, वैसे आप बन जाहू, जैसे सोचहू, वैसे बनहू आप मन सब। आमीन। आप बने बन ठन के ऊपर मेकअप लगा के चर्च जाहू, वहाँ जाके मस्ती करहू सबो मसीही लोग मन संग, फिर आपके दिल में का हवय, परमेश्वर ला सब पता है। बंद दरवाजा के पाछू घलोक परमेश्वर देख सकथे। अगर हमर मन सिनेमा के पर्दा जैसे होथे, सबो झन हमर मन ला देख सकथे। मोला लागिस आप वाकई अइसे सोचे लगेव। हर रोज आपके विचार योग्य तरीका ले रखना शुद्ध जैसे हवय। तेकर सेती हमन एला मन के रणभूमि कहिथन। मैं मन के ऊपर शिक्षा देना कभू बंद नइ करहूँ, अउ मुंह के बारे में घलोक, जब तक मोर अपन ख्याल हवय कि दोनों ऊपर हर बरस मैं एक ठन श्रृंखला करे ल चाहत हूँ। मोला परवाह नहीं कि जब भी मैं करहूँ, ओमे समानता काबर ना होय। हमन ला जरूरी है रखना। टीवी के ऊपर अइसने शिक्षा ला एक ठन नंबर के पसंद दे जाथे। ये शिक्षा के सीडी, डीवीडी लेना लोग मन ज्यादा पसंद करथे अउ किताब ले ल चाहथे। हमन जानथन कि हमर मन म कुछ गड़बड़ी हवय, फेर बाहिर के कोनो चीज ला एकर बर हमन हावी होए देना बंद करे ल चाही। तेकर सेती अउ कुछु नहीं, मोर ऊपर एक ठन मेहरबानी करव, खुद ऊपर एक ठन मेहरबानी करव, परमेश्वर ऊपर मेहरबानी, अउ आप जे सोचथव, ओकर ऊपर सोचे ल शुरू करव। दुनिया में अतका लोग मन हवय, जेकर जीवन बुरा तरह ले खराब हवय, अउ ओमन अपन सोच के बारे म सोचत घलोक नइ हे। दिन भर में कतेक घांव रुक के खुद से पूछो कि जब काम करथो, खुद ले पूछो, आज सुबह काम के वक्त मोला का सोचे ल चाही, नहात बखत मोला का सोचे ल चाही, अउ ये एक ठन बने बात हवय कि बिछौना ले उठे के कुछ मिनट पहिली मेंह का सोचे रहेंव। आज सुबह मोर हिसाब ले वो बड़ महत्वपूर्ण बेरा हवय, काबर कि शैतान जल्द आप ला कब्जा में ले लेथे, आपके पूरा तरह ले जागे के पहिली, अउ वो आप ला ये नहीं कही कि आज आप ला बढ़िया आशादायी जीवन मिली, कल के पाप ला आप ला कैसे क्षमा मिले है, परमेश्वर आपसे कतका मया करथे। फिर आप ला जब पता है, त खुद ला घलोक ई कहिना हवय। एक बात जानथो कि जब शैतान आपके कान म कही लगथे, आप अपन मुंह ले जोर ले बोले ल शुरू करो, त शैतान ला चुप रहिना पड़थे। शैतान ला पलट के जवाब देना आप ला सीखे ल चाही। दैत्य के सामना करे ल बखत अपन मुंह बंद झन करव। जब दाऊद गोलियत से लड़े गे रिहिस अउ ओला कहत रिहिस, अउ का होए वाले हे, एकर भविष्यवाणी करत रहे, "आज के दिन मैं तोर सिर ला काट डारहूं, तोर मांस ला आकाश से पंछी ला दे देहूं। ते त तलवार अउ भाला लेके मोर करा आए ह, फेर मैं सेना के यहोवा के नांव ले तोर करा आए हंव।" हमन ला अउ थोड़किन धाड़स चाही। देखो, कुलिसिया 3:1-2, जे मोर मयारू आयत हवे, जे हमन ला अपन ध्यान लगा के मन ला स्वस्थ करे बर कहथे। यदि आप मसीही जैसे काम करे ल चाहू, वो बड़ ही सामर्थशाली अउ बलशाली हवय, बहुत बलशाली, बहुत बलशाली। आप बर चुनाव हवय, पूरा दिन आप शारीरिक रूप ले जियल चाहत हव अउ या आत्मिक रूप ले जी सकत हव। आप ला परमेश्वर के वचन ई स्तर तक सीखे ल चाही कि मतलब बुरा विचार मन म जैसे आए, आप खुद ब खुद विचार मन ला निकाल दो अउ सोचो कि नहीं, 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 मैं नहीं सोचूं, ना, ना, मैं ओकर ऊपर विचार नहीं करहूं। जॉयस, आप कभी ऐसे बिंदु पे आए हैं जहां आप ला गलत विचार मन ला निकाले ल पड़ रहिस? नहीं। 30 बरस पहले जैसे मैं झगड़ा करे रहे हूं, वैसने कभो नहीं करे ल पड़िस। फिर कुछ कारण बस मोला सबेरे 5 मिनट, मतलब 15 मिनट खूब सतर्क रहे ल पड़थे, नहीं त काम में व्यस्त होए या पूरा तरह ले सतर्क ना होए से गड़बड़ हो सकथे। सिर्फ 15 मिनट मोला परमेश्वर संग बिताना बहुत जरूरी रहथे। बने, मोला अउ एक झन मिलिस, जेला समस्या हे। मतलब, जब मैं अपन मूड म काफी बनात होए सोचत रहेंव, हर वो इंसान ला समस्या हवय, जेला मैं जानथंव। चलो, समझ लेव कि पूरा आप ला ऐसे रहे के जरूरत नहीं हवय। ये बने खबर हवय कि जे पल पवित्र आत्मा मोला यकीन दवाथे कि ऐसने नहीं हवय, मैं ओकर बने गुण गिने शुरू करथंव। मोला जरूरी नहीं कि पूरा दिन कोनो के एकाध गलती ला घांव घांव सोचत रहूं, जबकि ओकर 11 चीज सही हवय। एकर मतलब एमे कुछ दम घलोक नहीं हवय। अइसने मैं खुद बर अउ ओकर बारे में समान स्तर पे नहीं हवं। वैसे तो मैं सकारात्मक हूँ, मोला लोग मन पसंद है, मैं बड़ दयालु हूँ, पर शैतान घलोक है। हमर लड़ाई शारीरिक नहीं है, फेर परमेश्वर द्वारा सामर्थशाली हवय। कोनो भी ताकत के सामना करे, जे पहिली ले परमेश्वर के नजर ले कल्पित अउ बढ़ चढ़ कर हवय, ओला निकाल के हर वो विचार मन ला यीशु मसीह के आज्ञा पालन द्वारा प्रभावित करना हवय। 2 कुरिन्थियों 10:4-5, तुम्हर मन रणभूमि हवय, फेर ध्यान लगा के ओला स्वस्थ रखव। ये बड़ अद्भुत, बहुत अद्भुत, अद्भुत वचन हवय। काबर कि एक घांव आप ह अपन मन स्वस्थ होए देवव, त ई आप बर अर्थपूर्ण हवय। फिर एक घांव आप ह आपके मन ला ध्यानपूर्वक वास्तव में सच म काबू कर लेथव, त आप सब कुछु घलोक कर सकथव। ये कुछु भी के मतलब परमेश्वर के इच्छा अनुसार। मोर कहे के मतलब नहीं है कि भाई मैं एक ठन गाना गाऊं, कहूं कि हाँ, हिट हो जाही, ऐसा नहीं है। परमेश्वर हमन ला जे कुछ करे बर कहिथे, हमन कर सकथन, यदि अपन मन ध्यानपूर्वक काबू म करे हवन, तब। ऊंचा भावना ऊपर आधारित करे होए निर्णय गुणात्मक रीति ले योग्य कभो नहीं होथे। भरे होए पेट से डाइट करे के निर्णय करेल बहुत आसान। आगे कुछ कहे के जरूरत नहीं है। आमीन। फिर जे लोग मन ह मन बना ले हवय, ओमन डाइट करय, भूखा रहे के दौर से गुजरे बर, जे कुछ समय बर होही, निरंतर नइं, वो थोड़किन समय बर। फिर भी मोर करा ओतका समय नइं हवय कि अलग-अलग चीज के बारे में बोलंव। मैं विस्तार ले बतावत हंव, जेकर ऊपर हमन ला ध्यान लगाना है कि अब मन ला काबू में रखना हवय, फिर ते ओला जीवन के कोनो भी क्षेत्र में लागू कर सकथो। यदि आप मन पूर्वक ध्यान देथो, तो कर्जा ले बाहर आ सकथो। मन में निर्धारित करो, तो आप पैसा बचा सकथो। यदि आप ह मन बना ले हवय, तो पर्याप्त मात्रा में कसरत करे के जिंदा रह सकथो। सब ला ही बने लगत है, है ना? ठीक है, जॉयस, आप तो सिर्फ तुमन कोनो संग संघर्ष करे ल सीख सकथो, जेकर से तुमन संघर्ष नहीं कर सकथो। हालेलुया। मैं हा 43 बरस पहली ऐसे इंसान ले शादी करे हों, जो मोर से बिल्कुल अलग हवय। हमन अलग हवन, मैं अउ डेव बिल्कुल अलग। खेल में ओकर रुचि हवय, मोला खेलकूद के बारे में लेना देना नहीं है। अब ओमन उछल कूद करथे, डेव ला आनंद आथे। अउ मोर बर आज आप सुने हो कि सब ला खेलकूद करथो, आप जानथो, मैं नहीं जानथो। मतलब लोग मन शादीशुदा नहीं रह सकते, अगर ओकर दोनों के विचार अलग हो, तो फिर हमन 3 हफ्ता में अलग हो जातेन। आप ला अपन मन ला दृढ़ करना है। कतेक झन ला कोनो उद्देश्य बर मन ला दृढ़ करना है? आप कोनो भी बंधन में ऊपर आ सकथो, कोनो भी व्यसन ले मुक्त हो सकथो, भयानक भूतकाल ले निकल सकथो, सिर्फ परमेश्वर करा आके आप ला कहना हवय, "ई मोर संग होए हे परमेश्वर, मैं का करंव?" फिर परमेश्वर, आप मोर संग हवव। रोमियो 12:2, मोला लगथे हमन ला एकर से बने परिचित हवन, जे कहिथे, "इस संसार के सदृश ना बनव, फिर तुम्हर मन के नवा हो जाए से तुम्हर चाल चलन घलोक बदलत जाए।" मन ला बदलना, स्वभाव ला बदलना हवय, जेकर से ते परमेश्वर ला बने तरीका ले अउ सिद्ध इच्छा अनुभव ले मालूम करथो। परमेश्वर ह इस्राएल के लोग मन ला वचन भुइयां में सबो कुछ दिस। फिर वो कभो एला साबित न कर सका। ओमन एकर से कभो तृप्त ना होइस, न देख सकय, न उपभोग ले सकय, काबर कि बियाबान में भटकत होए ओहा अपन मन ला सिद्ध नहीं करे रहे। आपके यात्रा में आप कहाँ हवव? का आपके स्वभाव दैवी हवय? यदि कोनो आप ला दुखी करथे, कतेक जल्दी ओला क्षमा करथो, कतका जल्दी गुस्सा आथे? आप कइसने दान करथव? जब मैं कहेंव, "आज हमन दान ले लेबो," त आपके मन ला का लगिस? दे बर आप उत्साहित हवव? पहिली इस्राएली के बुरा स्वभाव रिहिस, जे दुखी करे वाले रिहिस, अउ ओकर भविष्य के हर बात ओकर भूतकाल ले जुड़ी होए रिहिस। ओकर स्वभाव दासत्व के रिहिस अउ नीचू स्तर के ओकर स्वभाव, जे दर्शाथे कि ओला कुछ भी नहीं त वापस इजिप्ट में जाना है, जबकि इजिप्ट में जाए लायक खास कुछ भी नहीं रिहिस। अउ ओह कतेक बरस परमेश्वर से ओकर उहाँ ले निकले के याचना में गवाए रिहिस। रद्दा में जब बाधा आइस ओकर खिलाफ, तो वापस जाए ल चाहथे। कोनो सपना नहीं, सकारात्मक दृष्टांत नहीं अपन जीवन के प्रति। ओमन ला पता रिहिस ओमन कहाँ हवय, अउ ई भी घलो कि कोती रिहिस। ई दोनों मन में से एक जगह ओला पसंद नहीं रिहिस। आप मन में से कतके झन जानथे कोती हवय अउ ओकर बारे में परवाह नहीं करथे? अउ ई बखत ते कहाँ हव? ई जान के चाहत हव कि कोनो बने बदलाव आ जाए, फिर आप करा सपना होए जरूरी हवय, कोनो दृष्टांत अनुभव करे हव, ओकर से ज्यादा देखे बर तोला पात्र होना है। परमेश्वर के वचन डहार देख के तोला कहना है कि ये मोर संग घलोक हो सकथे, ओकर संग परमेश्वर भला करे, मोर भला परमेश्वर घलो करही। परमेश्वर पक्षपात नहीं करथे, परमेश्वर इंसान के सम्मान करथे। आमीन। हर बखत झन सोचो कि कोनो दूसर बर हे अउ फेर ओकर इर्द गिर्द बैठ के ओकर द्वेष करना, काबर कि जे तुमन चाहथो न ओला मिल जाए। मैं चिपके रहे के कोशिश में हूँ। सनीचर के सुबह हमन ला कुछ मेहनत करे ल होथे। भजन संहिता 27:14 देखो, चलो, दाऊद एमे का कहिथे। ई मोर बारे में का होय हवय, यदि मोला विश्वास नइं होतिस कि जीवित मन के पृथ्वी ऊपर यहोवा के भलाई ला देखहूं? आशाहीनता एक ठन बड़ी गंभीर भयानक स्थिति हवय, जिहां आप हो सकथव। आशाहीनता एक खतरनाक हवय, आशाहीन। आशाहीन बहिनी के आँखी मैं ह देखे हंव दुनिया में कतेक जगह, जे हवय लाचार, भूखा, अतेक कि अपन बच्चा मन ला घलो खवा नइं सकथे। मैं ह भयानक आशाहीन नजर देखे हंव। ये वाकई भयानक रिहिस, आशाहीनता दिल ला बीमार बना देथे। आपके बारे में जे कुछ भी हवय, सब खतम हो जाथे, बीमार से लगे लगथे। फिर इब्राहिम के बारे में रोमियो 4:18 में कहे हे, मोला बने लगथे। आप जानथो कि परमेश्वर ह इब्राहिम ला ओकर परिचित जे भी घलोक रिहिस, ओकर बाहिर निकालिस, काबर कि ओला ओकर बर कुछ करना रहिस। परमेश्वर आप कर आए के पहिली ले कभो-कभो आप ला पता चल जाथे, आप ला आपके जीवन म होए वाले प्रभावशाली चीज मन से दूर रखे ल चाहथे। ओ इब्राहिम से परमेश्वर इब्राहिम से कहिस, "तोला छोड़ना हे ददा के घर, अपन घर अउ जेला से ते परिचित हवय।" काबर? यदि आप गौर करो, त सब तो मूर्ति पूजक रहिस। परमेश्वर के ओकर प्रति योजना रिहिस, ओला ओकर जीवन म कुछ करना रिहिस। ए बड़ जरूरी हवय। आप काकर बर समय देथव, काकर संग समय बिताथव? अब मैं ऐसे नइं कहथव कि अविश्वासी मन संग झन रहव, पर आप ओला प्रभावित करो, ओमन से प्रभावित झन होवो। आप ला रेखा कब खींचना हो, एकर पता होना जरूरी है। यदि ते अपन छोटे से धर्मी ग्रुप म खो जाहू, दुनिया के जरूरतमंद लोग मन करा नहीं जाहू, तो हमन से परमेश्वर ही नहीं चाहत हे। मोला ज्यादा पसंद है बाइबल इब्राहिम के बारे में, जे कहथे, ऊ लूत संग गईस, परमेश्वर ह ओला ओकर खुद के बेटा ला दे के आश्वासन दीस। जब ओला ऊ अभिवचन मिलिस, त ओकर उम्र 90 बरस के हो गईस और सारा भी घलोक बुढ़ा गे रिहिस, जेकर शरीर धर्म बदल चुके रिहिस। अउ परमेश्वर कहिस, "मैं तोला तुहर शरीर ले तुहर खुद के बच्चा देहूं।" इब्राहिम हंस दिस, विश्वास के हंसी, फिर सारा असमंजस अउ अविश्वास के हंसी हंसिस। जब आप परमेश्वर के अभिवचन के बारे में सुनथव अउ बाइबल आप ला कुछ कहिथे, आप ला असंभव लगथे, ते का विश्वासपूर्ण हंसी संग आप कहिथव, "ई त केवल मजाक हवय, मैं त ए घटना ला पूरा होत होए बने से देख सकथव"? सबो बने चीज दूसर संग होथे, मोर बर नहीं। इब्राहिम ह रद्दा देखिस, 20 बरस परमेश्वर ह ओला आश्वासन दे के उपरांत 20 बरस। और रोमियो 4 में कहिथे, "ओ ह निराशा में घलोक आशा रख के विश्वास करे, तेकर सेती कि ओ वचन अनुसार कि तोर उहाँ अइसे होही, ऊ बड़ जाति के ददा हवय।" का आप नौकरी ला खो चुके हो, आपके परिवार, आपके मयारू सदस्य गुजर गए हे, संबंध विच्छेद में आप दुखी हवव, बचपन में शोषण होए हे, कुछ भी हे जीवन में आपके बुरा समय चले हे, का आप बीमार हवव या बड़ बरस ले बीमार हवव, बीमारी की वजह ले आप दुखी हो, परेशान हवव, पर आप आशा करना झन छोड़ो। कोनो कारण नहीं, फिर भी आशा करो। खराब परिस्थिति ला देख के कहो, "मोर करा आशा के कारण नहीं हवे।" परिस्थिति ऊपर टकटकी झन लगाओ, परिस्थिति डहार देखे के बजाय यीशु डहार नजर रखो। ये सबले दुर्लभ करे पर विश्वास के निर्माता अउ चलाए वाले यीशु अपन ध्यान आकर्षित करथे। अपन समस्या प्रति हमन ज्यादा ध्यान देथन अउ बोलत रहिथे। आमीन। ओमन सोचथे ओकर पूरा भविष्य ओकर भूतकाल द्वारा निर्धारित होथे, अउ ऐसे नहीं है। सब कुछ निर्भर होना है जे दिखथे अउ जे जानकारी होथे ओकर पे, विश्वास के नजर ऊपर नहीं। फिर भी बाइबल कहिथे, बाइबल ह कहिथे यशायाह 11:3 में कि यीशु मुंहू देखी न्याय नइं करही अऊ ना अपन कान के सुने के अनुसार निर्णय करही। ओकर सबो कुछ अलग होही। हमन ला जरूरत हवय कि हमर आत्मा ला हमन ओकर संग घलोक सही तरीका ले जोड़ना। हमन ला जरूरत हवय आत्मिकता के बारे में ज्यादा जाने के तुलना में जे हमन देखथन, सुनथन अऊ जानथन। एकर परमेश्वर आत्मा हवय अऊ वो हमन से आत्मिक व्यवहार करथे। अऊ कभू-कभू अइसे होथे कि आत्मा म कुछ करो या ना करो, अइसे महसूस होथे, मोला पता चलथे, योग्य करे के करो ना करो, अयोग्य होही एकर। फेर मोर बुद्धि विवाद करथे, बड़ अकन विकल्प सामने आथे, ओला ना करे के खूब सारा बहाना। फेर परमेश्वर के आत्मा के आवाज म सुने से आप ला गलत महसूस होथे, तेकर सेती आप दुखी मन ले भटक जाथव, पहाड़ के घांव-घांव चक्कर काटे लगथव या त योग्य सोचे ल सीख जाथव। आप उचित दृष्टिकोण अपना लेथव अऊ वो कह सकथव कि मैं वचन दत्त भुइयां में जावत हंव, मैं ओकर बारे में बात करत समय तो समय व्यर्थ नहीं करे ल चाहत हंव, मैं उहां जाहूं। परमेश्वर की मदद ले सबो कुछु पाय ल चाहत हंव, जेकर बर यीशु के बलिदान होइस। आमीन। देखो, सबो जे वचन हवय, भूतकाल ला छोड़ के आगू डहार ले अच्छाई हवय। जे अच्छाई हवय, ओकर डहार जोर देथन। अब बाइबल में अइसने कतेक प्रकार के आयत हवय, यदि आप चाहत हो, यशायाह 43:18-19 लिख लो। बाइबल खोलो अऊ बाइबल म खोज के पढ़ो, ठीक है? यदि मैं वो वचन ला अब्बर पर्दा ऊपर लगा के दिखावत हूँ, यशायाह 43। 18-19, अब बीते हुए घटना मन के स्मरण करव। मैं प्राचीन जात के बात मन ऊपर मन लगाव, भूतकाल ले अपन मन ला बाहिर निकालव। हर कोनो ह आपके संग कइसे व्यवहार करिस, कतेक दुर्व्यवहार करिस, ओकर बारे में सोचे ल बंद करो अऊ सिर्फ परमेश्वर के दुगना आशीष के बारे में सोचो। आपके परेशानी के एवज में आप ला दुगना मिलही, यदि आप परमेश्वर से जुड़े रहू। ओकर बाकी भाग देखू। देखो, मैं एक ठन नवा बात करथों, अइसे नहीं कि शायद करहूं या करना हवय। देखो, मैं एक ठन नवा बात करथों, ऊ अभिच्चे प्रगट होही, का ते ओकर से अनजान रहूं? मैं जंग ला एक ठन रद्दा बनाहूं अऊ निर्जल देश म नदी ला बहाहूं। अइसे परिस्थिति पूरा इजरायली ह कभू नइं देखे होही, जे सबले जादा बड़बड़ाए वाले होथे, दोष देखाए वाले, कुड़कुड़ाए वाले, शिकायत वाले। अऊ मैं, जे आज तक मैं ह देखे नइं हंव, मतलब बुरा व्यवहार करे वाले, बुरा बर्ताव करे वाले, ओमन उ जाति के नइं हवय। उ कनानी, हिब्बी, जबूसी रिहिस या दूसर कोनो जाति के नइं रिहिस। ओमन न त अधिकारी, पति, पत्नी, बच्चा, परिवहन, अर्थव्यवस्था, ई विभाग में घलोक नइं रिहिस। ई ओकर मनोवृत्ति रिहिस, ओमन के बर्ताव। अब मोला पता चलिस, ई आपके समस्या नइं रिहिस, पर शायद आपके किसी दोस्त के समस्या हे, ओकर बर लेव। या शायद आपके सबो बुरे मनोवृत्ति वाले मितान या सब बच्चा मन ला, अगर आप टीवी देखत हो तो दोस्त मन ला सब ला जमा करके टीवी का प्रोग्राम दिखाओ, काल्हि ये फेर आही भाई। जेकर स्वभाव बिगड़े होए ओला दिखाओ। काबर कि मोला यकीन हे, आप ला 100 के करीब लोग मन सुरता अवश्य होही, जेला एकर जरूरत हे। मोला ओ दिन याद हे, मैं परमेश्वर ले डेव के बदले बर प्रार्थना करत रहेंव। परमेश्वर कहिस, "समस्या डेव नहीं हे।" ध्यान देव, मैं ह परमेश्वर ले कइसे प्राप्त करे, एकर सिर्फ मैं ह जिक्र करे हंव। मैं अभी घलोक उही दाल चावल वाले इंसान हंव। परमेश्वर मोला सीधे-सीधे सिखा दिस अऊ मैं आप ला सिखावत हंव। बुरे स्वभाव ले आप कभो वचन दत्त भुइयां में नहीं रह पाहू। हमन ला समझना हवे कि हमर भूतकाल हमर भविष्य ला निश्चित नहीं करेल चाही। हमन आज बने चीज के अपेक्षा कर सकथन, यदि हमर भूतकाल कठिन अऊ निराशाजनक होही तो भी। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अऊ अपन मितान अऊ साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अऊ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अऊ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।